चन्दन ब्रह्मआ मालाबाबो इउपिपिएलखौ गारनानै बिपिएफआव थांफिना बे खोथाखौ नोंथांमोना नुनो मोनबाय खोनानो मोनबायबो। नाथाय बिथाङा मोनसे असमिया निउसाव बे रिपर्टारा सोंदोंमोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे नोंखौ पार्सनेलि इनभाइट खालामफिनदों लेंहरफिनदों अब्ला बेवहाय नोंथाङा मा बुंगोन होननानै सोंदोंमोन। बेयाव मा रिप्लाइ होदों बिथाङा बेखौ लास्टआव उइथ प्रुफ आङो हैगोन। बिनि सिगां माखासे नैबे इउपिपिएलनि प्रेजेन्टआव जानाखि थगायनानै बिथांमोना हानि फाट्टा रानदों बिनि सायाव सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' सासे दैदेनगिरिया मिडियायाव फैनानै हानि जिखिनि फोरमान बिलाइ रानदों इउपिपिएल सरकारनि नाजानायाव इउपिपिएल दलर सेस्टार जिहेतु माटिर पट्टा बितरन करि আছে তেখেতসকলে बियो माने नंखाय होननानै बिथाङा बुंदों, फोरमान होदों। अब्ला जायफोरखौ होदों बिथांमोना मा? बिथांमोननि टेनुरा जोबनाय लोगो लोगो जेसेबांखि जोबा आं बेखौ बुंनो थाङा। ইউপিপিএল চৰকাৰে কিমান দিনলৈকে থাকিব এইটো মই ক'ব যোৱা নাই, কিন্তু মোৰ ক'ব লগা কথাটো এইটোৱে बिथांमोननि टेनुराव बायनाय लोगो लोगोनो अब्ला बैफोर हाफ्रा मा आसाम सरकारनि सिङाव थांगोन नामा? जायफोर पाट्टानि लेन्डनि जिखिनि पेपार मोनदोंमोन बे खामानि हैनाय नङा नामा? जों गोदानै बानायफिननो गोनां जागोन नामा? जायखौ लेन्ड मेलानि गेजेरजों बानायदोंमोन बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय। नै दिनैनि समावहाय हाग्रामा महिलारिखौ इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा आरो नैबे जोंहा बिसेसकरि निर्मल कुमार ब्रह्म केन्डिडेट सिडली समस्तिनि बिथाङाबो बुंदों बहुतुर जितु बक्तव्य कालेक्टिभ स्पीच जितु আমি মিডিয়াত দেখিবলৈ পাইছোঁ। ইয়াত পৰা আমি বুজিবলৈ পাওঁ যে 17 বছৰ শাসন কালত বিপিএফ जितु सरकार আছিল हाग्रामा महिलारि डाঙৰীয়াৰ नेतृत्वত তেখেতসকলে 17 বছৰ শাসন কালত একো কাম কৰা নাই বুলি তেখেতসকলে মিডিয়াত আহি পেলাই কমপ্লেইন ৰাইজৰ সন্মুখত কমপ্লেইন দিছে। नोंथांमोना बेखौ मा सानमारो? होननायाथ' खेबफ्रामबो होनदों बिथांमोना 17 बोसोराव जेबो खामानि मावाखै। जोङो 3 बोसोरावनो आरो बेबो कर'ना लोगो मोननाय 2 बोसोर 2.5 बोसोरनि गेजेरावनो गोबां रायजो राजाफोरनो पट्टा लेन्ड खालामनानै होबाय होननाय। मा सानो कमेन्ट्सखौ आङो नेनानै थागोन। लोगोसे चन्दन ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारिनि इनभाइटखौ माबादि एन्सार होदों जे इयुनाव बिथाङा लामा लाफिनगोन नामा? नायलांदो, बिनिफ्राय लास्टआव कमेन्ट हरदो। 6 माह पूर्वे जितु निर्वाचन আজি जितु उपनिर्वाचन যোৱাবাৰতকৈ ইউপিপিএলৰ जितु ভোট ৰাইজৰ সমৰ্থন বহুত গুণ বেছি। ইয়াত ভোটটো আহিব, ইয়াত আৰু কোনো ডাউট হ'বলগীয়া নাই। কিছু ইস্যু যোৱাবাৰত যিখিনি অলপ মানুহবিলাকে বুজাত অলপ আৰু কিছু সময়ৰ যিটো প্ৰয়োজন আছিল, এতিয়া এই 6 মাহত বহুত ভালদৰে বুজি আছে। গতিকে ভোট অধিক ইউপিপিএল তথা এনডিএ সমৰ্থিত পাৰ্টি মানে অধিক মানে হাজাৰ ভোটত নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াই একে নিশ্চিতভাৱে বিজয় হৈ আছে। এই কথাটো এতিয়াই আমি দাবী কৰিব পাৰোঁ। মিডিয়াৰ মাজেদি কিছু মাজে দেখিছোঁ শুনিছোঁ, এইটোতো কোনো যুক্তিৰ কথা নহয়, অকল মোৰ কথা নহয়। মোৰ কথাটো হ'ল মোৰ লগতে যিমান বিপিএফৰ পৰা ইউপিপিএলত আহিছে পুনৰ বিপিএফত যোৱাৰ কোনো প্ৰশ্ন নাই। বৰঞ্চ বৰ্তমান বহুত বিপিএফৰ নেতা কৰ্মীসকলে আজি ইউপিপিএলত আজিলৈকে যোগদান হৈ আছে আৰু নিৰ্বাচনলৈকে আৰু যোগদান হৈ থাকিব। মানুহে বহুত ভাবে, সকলো ভাৱনাটো কেতিয়াও বাস্তৱত পৰিণত নহয়। এইটো হ'ল তেখেতৰ ব্যক্তিগত ভাৱনা, ৰাইজৰ ভাৱনা, ইচ্ছা আৰু দাবী নহয়। আৰু এইটোৱে যদি হ'লহেঁতেন যোৱাবাৰ এমপি ইলেকশ্যনত কেলে বিপিএফ জিকিব পৰা নাই, এইটোৱে প্ৰমাণ। আৰু কিছু কণ্টেক্ট পূৰ্বে মই যিটো কথাটো কৈছোঁ
যে এটা নিৰ্বাচনটো অকল দলীয় কৰ্মী দলীয় ভোটৰ দ্বাৰা নিজিকে আৰু MP ইলেকশ্যনটো হ'ল বহুত লাখ লাখ ভোট তো গতিকে বহুত জাতি জনগোষ্ঠী ভাষা ধৰ্ম ৰাইজে UPPL ৰাজনৈতিক দলক ভাল পায় ইয়াৰ কাৰণে NDA মনোনীত সমৰ্থিত প্ৰাৰ্থীক যোৱাবাৰ বিপুল ভোটত বিজয় সাব্যস্ত কৰিছে এইবাৰো নিৰ্মল কুমাৰ ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক বহুত হাজাৰ ভোটৰ ব্যৱধানত এইবাৰো সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ধৰ্মাৱলম্বী ৰাইজে সমৰ্থন কৰিব নুबाय नोंथांमोना बुजिनो मोनबाय एसेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'बाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल